जय सेवालाल भियाओ। आत म ये बीड जिल्हारे माई परळी तालुकाम एक दारावती तांडेर पाणीर समस्या लेन आमेलो छू। आणि म गोविंद राठोड गोर बंजारा पोरिया तारा चॅनल येती लाईव्ह दकाडरे छा। आता तमार आंग भिया परभाती ते आता आमरण उपोषण सारू गोरसेना वडीती आणि दारावती तांडेर समस्त लोकू समिती आता आमरण उपोषण करेम आये छ। आणि प्रशासनेन आजिक बी प्रशासने समिती आता काही वाते परत उंदूर प्रतिक्रिया काही आई कोणती। बापू, जय सेवालाल। जय सेवालाल। आता तम आमरण उपोषण सारू पाणी सारू बेठे छो, तो ई तम कनाती बेठे छो? हम प्रभातीती बेठे छा आमरण उपोषण सारू, कारण का तो हमनेन अक्षरशः हमार तांडेवाळेन केनी पाणी पियेन बिलकुल सुद्धा छेई। कपडा धोयेन पाणी छेई, पाणी पियेन छेई, बारक्या मोठे बाल बच्चान, ढोर धनगानीन, अजाबाद हमनेन पाणी पियेनच छेई। अच्छा। बापू, आप तम कतरा वाजेताणी, म्हणजे कनाताणी बेसेवाळ छो? हमनेन जतलास पाणीरो प्रश्न हमारो छुटेनी, वतलास हम आता बेसन रेवाळ, भुके तिरसे बेसन रेवाळ। हो का? मरगे तो हरकत छे, पण भुके तिरसे बेसन रेवाळ। पाणीरो प्रश्न हमारो छुटी चाय, तहसीलदार आता बोली चाय, हमारो प्रश्न मिटाई चाय, जना हम हमारो उपोषण उठायला हमारो। बापू, तमारो तो काही बोर वगैरे काही अधिग्रहण छ का छेनी? बोर छे, पण बोर सुके पड गे छे। काही लोक वावडी देतीन अधिग्रहण कर मेले छे, पण वो हमनेन पाणी अजाबाद पाणी हमनेन छोडेनी। हमारो पाणी गंभीर समस्या छे, हमनेन पाणी मळी चाय पियेन, ओर सारू हम उपोषण सारू बेठे छा। चालेल, धन्यवाद बापू। हा, धन्यवाद। देखो भिया, आता पाणीन बोर वावडी अधिग्रहण रेताणीन बी आपणे गोरूर तांडेन पाणी मळेनी, ई बाब घण महत्वेर छ आणि ई से गोर लक्षेम लेन चाव। आज आपण भारत देशेन स्वातंत्र्य मळन 71 ते 72 साल हेगे छ, तरी आज आपण देखरे छा, जे काही लोक आज आपण प्रस्थापित प्रशासन आज आपली मूलभूत गरजा पूर्ण करी चाय, वो आजी लगुस 71 साल हेर बाद बी आज आपणे तांडेरी बारकी बारकी कतो एक पाणी समस्या छे ती मोठा चालू छ। कारण दुष्काळी आखा महाराष्ट्रेम जाहीर छ, तो आपण आज दारावती ये तांडे माई पाणी समस्या लेताणी तहसील कार्यालय समोर एक आमरण उपोषण करन आपण बेठे छा। जोपर्यंत आपणे पाणीरो प्रश्न ई प्रशासन मार्गी लगाताणी आणि लेखी देताणी वो मान्य करेनी आणि आपणे जे आज ई आवडा मोठो संकट पाणीरो जे प्रश्न छ वो ई प्रशासन सोडी चाय। कारण आज ते आपण 71 वर्षेती स्वातंत्र्य हेर बाद बी आज आपण जे प्रशासनने जे आपणे मूलभूत गरजे पूर्ण करेवास जेन आपण जेन मतदानी अधिकार कच, ऊ गरिबेन आणि श्रीमंतेन सेन सारखो छ, गरीब श्रीमंत हे सेन समान अधिकार छ। कारण श्रीमंतेन बी एक मतदान करेरो अधिकार छ, आपणे गरिबेन बी एक मतदान अधिकार छ। तो उनुन जे आज भेटरो छ, ऊ आपणून भेटरो छ काई उनु सामती? आज आपणेन बोलरे छ काई? ई से महत्वेर वाते छ। कारण ये वाते आपण सेन बेसन एक चर्चा करू लागे। आज आता देशनच भाग्याळो कोनी तो आयवाळे दने माई, आयवाळे दने आता ये प्रश्न वास, ईच प्रश्न कोनी तो आयवाळे दने जे आपणे तांडे माई नानकी मोठी वाते छ से वातेन लेताणी आपण त्यांग बेसोळा गाव। तो पण जे प्रशासन आज आपणेन जना लगुस मार्गी लगाडेनी आपणो पाणी प्रश्न, जना लगुस आपण आती न उठेरो, हाई संकल्प लेताणी आपण आज बेठे छा। जना लगुस आपणो प्रश्न संपेनी, आपण पाणी कोनी तो बाटी कोनी तो एक बूंद बी पाणी न पिता आपण आता दी दाड को, एक दाड को, चार दाड, जना लगुस आपणो प्रश्न ई प्रशासन मार्गी लगाडेनी जना लगुस आपण आज बेसेवाळ छा। तो जे आता जमाय में जे मारी याडी भेने, गोर भाई सगा सेण गणगोतेनो। पर मारो जात छ की जोपर्यंत आपणो ई प्रश्न पाणीरो, कारण ई प्रश्न आपणो एक ते दी दनेम छुटेवाळो छे, तो ई आयुष्य बरोबर प्रश्न छे। तो आज जर आपण ई प्रशासनेन एक दबाव गट तयार करन, एक ताकद दिकाळन, कारण एकंती मनक्याती काय कुणू पर फरक पडरो कोणती। एक मनक्या आरो छ, बोलरो, चले जारो, उनु फायदेरो कोई देखरे, कोई उनु स्वार्थ देखन काम कररे। तो आपण एमा एकमेके स्वार्थ न देखता, एकमेके फायदो न देखता, एक सेम सर्वसाधारण नागरिकेन से तो अधिकार भेटी चाय, एरवा से तो एक संघर्ष करी चाय, आणि वो संघर्ष करेवास आज आपण से आज भळमेल छा। तो ई जोपर्यंत आपण हे पाणी आज आपणे दारावती तांडे माई 1700 लोकसंख्या रेर बाद बी आणि 5000 ते 5500 ढोर जनावर रेर बाद बी आज ही आपण आवडी मोठ अवस्था छ। तो ही अवस्था काय तो आपण एक नंगरीम बेसन या संदर्भात चर्चा करी चाय की बा आज आपणे तांडे मायरो प्रश्न तो आपणो तांडो सोडवू शकच। जे लोकून आप एकला मतदान दे बाद वो चले जावचू, 5 वर्ष लोक आपणे कोण को आरे कोनी, कोई देखरे कोनी। आवाज नारळ फोड नाकच। नारळ फोड नाकच, टिकाऊ माती नाकच। कोई देखेन आरे कोनी। तो अब येन भी एक मार्ग काढेवा सारू सेन काहीतरी नवीन एक गोर सेना, एक सामाजिक संघटन करन आपणे गोरूर हितेरी जे वाते छ, वो वाते करेवास आपण से तांडो तांड कोनी, तालुका कोनी, तो आखा भारत देशे माई हाय काम चालू। आज आपण आता एक दन, दी दन बेसगे, भुके तसे बेसेवा तो आज आपणच कोनी तो सवारीती आखा महाराष्ट्र लोक बेसेन तयार छ आपणे वास। बरोबर छे। कारण आपण अडचणी आपण चढावू शकाचा। कारण आपण गोरमाटी गोरूरो धर्म आयच, भुकेन बाटी, तसेन पाणी, सरणे मायवाळेन आसरो आणि बुलाडी पडगी जेन सहारो देवणो। बरोबर, बरोबर। ये तत्वेर आपण गोरूरो धर्म छ। तो आज आपण लोकूर विचार करेवाळ गोरमाटीन आज पाणी पियेन भेटरो कोनती। हावनी। तो आतरी बिकट परिस्थिती आपणे पावगी छ। तो ये परिस्थिती मार्ग काढेवास आपण आज 15/3/2019 तहसीलदारेन एक निवेदन दिने ते बा, हमार प्रश्न ये दी ते तीन दने माई मार्गी लागी चाय। तो आज 18 तारीख 3 दन हेगे, तो आज ऊ मार्ग आपणो प्रश्न मार्गी न लगाडे कारणेती आपण आज उपोषणेन बेटे छा। तो से हेताणी ये उपोषणे ताकद बढाया, सहकार्य करा एकमेकेन आणि आपणो जोपर्यंत पाणीरो प्रश्न छुटेनी, मार्गी लागेनी, तोपर्यंत आपण आती उठेवाळ छेचा। ओरे सारू आजी बेटे छा, 2 वाजगे छा दोपेरे, तो भी आजी काई दखल छेचा। अतरा गोरूर बेकार हालत ब्याव, एरे आंग आजी लाईव्ह।